यहोवा देवे डरेमा भक्तिती रेन ओर वाटेमा चालेवाळ नसीबदार। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण कीर्तनार ग्रंथ 125मो हासेती 129मो हासेताणु छ जको ये पांच हासेमारी खबरी उन ध्यान करला। आंगे 125मो हासेमा यात्रा करेवाळो आदमी सियोन गटलान देखरो छे, कतराईको घणमिसी देखरो छे। फिलिप्पीर उतरम 1मो हासो 6मो हारीमा छ जो, तमारमा आचो कामेने सरू कियो जको देव येसु क्रिस्तु दाड़ेमा ऊ पूरो वजे लगू वना चलाव छे। हनु कन आपण देवेमा आंगे देखरे छा। 125मो कीर्तना कोशलेने जतनेन प्रचार कररो छे। इस्राएल जातेर हुशारेन प्रवचन केरो छे। यात्रा करेवाळ यूदया दडियाउन देखताणी यरूशलेमेन घेरन छ जको गटलाउन परकन आनंद पारे छे। अब सेवेन ये हासेर खबरीउन आचो सांभळो। यहोवा परे भरोसा रकाड़ेवाळ हालन जो हर घड़ी थमन र जको सियोन गटलार नई रछे। भाईबंदो, विश्वासियो, विश्वासुल कना वतोई घट वेन ठेरान रेणो। देव ओर जीणने काई कसूर छेनी जो ओर मुणाग हुबर रकाड़ छे। यरूशलेमेन घेरन दडिया कुकन छ को अबेती यहोवा हर घड़ी ओर जीणने घेरलेन रछे। पाप करेन नियतदारुर हात लांबो करन जो भक्ति छेनी जेर राजेर दंडा नियतदारुर वसेर जागे पर रेनी। नियतदारुर हासेने देव जतन करछे। सैतान नियतदारुने काई कर सकेनी। राजेर दंडा आपणो देवेर हातेमा छे। लपण ई मलक, ई जग सारी सैतानेर हातेमा छे, सैतानेर वोडी छे। आपण से सदा देवेमा नवन रेणो, सैतानेन हटावणो। जना सैतान आपणेती चमकन धांसन डगर जावछे। सैतानेती आपण कनाई सदा चमकेर छेनी, चमके कतो आपण गति एगी जकोज। 4मो हारी, यहोवा आचेन करेवाळेने मेल करेस, सासो दलेवाळेने मेल कर, उंदेर वाळी वाटेन डगर जायवाळेने पाप करेवाळेती यहोवा ले जावछे। इस्राएल उंपरे समाधान रिये। प्रेमेर भाईबंदो, सांभळे की वातेउने देव आपणने कोशल दछे, आपणने वो कतराईको आचो जतन करछे। जेर वासु आपण जगे माईती नाळी वेन बचणो। याकोबेर उतरम 2मो हासो 20मो हारी, आच काम छेनी जको विश्वास ठाल वेताणी छे। भाईबंदो, अत आचो सांभळो, विश्वास रतो आचोज। ओर साथ आच काम सदा रेणो काई, देवेर प्रेमाने सेन मालम करेरोज कोनी, ओ प्रेमाने कामेमा सदा दिकाळणो। जनाज आदमी लोग सासो प्रेमाने आचो मालम करले छे, देवने विश्वास करे छे। आजकाल आदमी लोकुमा कतो विश्वासीमा ई सासो प्रेमा कन क जको काळ पड़जारो छे। विश्वासीओ, देवेर प्रेमान पान छ जको भाईबंदो, येसु प्रभुर प्रेमाने सेन दिकाळो। तमेन छ जे माईती छेनी जेन देताणी मदद करो। 126मो कीर्तनमार खबरेउने अब आचो सांभळो। ई खुशीरो गीत वेताणी छे। इस्राएल वाळ बबुलोनेर खाणा माईती फरन आयजेर पछे ये गीतेन बोलेन उंदेर खुशीन मालम किदे। बबुलोनेर जीवणो सारी उंदेन एक सपनोर नई लागो। बबुलोनेर खाणा माईती आयो जको इस्राएल वाळ ये गीतेन खुशीती बोले। येसु प्रभु आरो छे, वो आवजना इस्राएल जन ये गीतेन खुशीती बोले छे। हनुज येसु प्रभु फरन आवजना आपणन कतराईको मोटो खुशी छे। अब आपण आंकीर हांसुती दाणा नाकणो। 126मो कीर्तना अगडीर हारीती आचो सांभळो। सियोनेन हाटो फरन आयजेने यहोवा खाणा माईती बारो काढो जना आपणो सपनो लेरे जेर नई वेते, आपणो मुंडो भरान हासनी रे, आपण जीभ आनंदेर गीतेती भरान वेतो। जना परल जन केलदे, यहोवा उंदुर वासु घण मोटो काम किदे कन। हाव भाईबंदो, आपणो देव छ जको प्रभु ओर जनुर वासु मोटो काम किदो। सासीज यहोवा आपण वासु मोटो काम करमेलो छे। आपण खुशीती भरान वेते। 2मो राजेर ग्रंथ 18-19 हासिवमा आपण देखां तो हिजकियार समयमा यरूशलेम अश्शूर राजेर हाते माईती छुटीन पाई। जनार खेवणीने, जनार अनुभवने ई कीर्तन आपणने मालम कररो छे। ई जनार चालगो जको चरित्र एक सपनोर जूं लागो छे। परल जाते सदा देवेन महिमा किदे। 126मो कीर्तना 4मो हारी। दक्षिण मलकेमा पाणी व्याव जूं यहोवा खाणामा गेजे हमार जनुन बारा काढेस। भाईबंदो, राजनीतिर वडिती इस्राएलीन छुटी लाभी, अतराज कोनी, उंदेन आत्मान वडी छ जको अनुभव दिनो। दक्षिणे साम जंगले छे, वत पाणी व्यावन जारो छे। हनुज खाणमा गे जको से सदा मळाय मळायर नई बार निकळन आये। देव असजेर पाणीने उंदेर उंपर ठलायो। एक खुशीर खबरीने एक जातिर नई इस्राएली वाळ परल जनुती व्यांट लेणो। 5मो हारी, आंकीर हांसू चुवातो बोव जको खुशीर गीतेती फसल काटछे, कतो पंटा काटछे, मुट्ठी भरन बिज्जा हातेमा लेलेन रोतो बोव जको खुशीती गीत बोलतो पोळीर भारो पाळलेन आवछे। भाईबंदो, देवेर वातेउन आचो सांभळो। आपण पंटान काटणो, अगडिया खेतारीन दुन्नो, ओर पछ बिज्जा नाकणो, बिज्जान बोवणो, ओर पछ आपण पंटा फसलेन काटांचा। ई खबर आपणेन सेने नवडिया छ जको खबर कोनी, सेन सदा मालम छ जको खबरज। जेर वासु येसु प्रभु लूका राज खबर 9मो हस्सो 62मो हारीमा ये वातेउन केलायो। नागरे पर हात मेलेन लार देखेवाळो कुणीती देवे राज्यन छाजेनी कन। प्रेमेर भाईबंदो, सामळी केवातेउने, अब तम आंकीर हांसू चुवाते बिज्जान नाकणो, जना तम एक दाड़े न तो एक दाड़े खुशीती गीत बोलते पंटान काटो छो। आत्मार वडी छ जको भाईबंदो, वेला भावटी करन काम करेवाळावो, ये वातेउन आचो सांभळो छो के जावणो, खेतीन दुन्नो, आंकीर हांसून काढणो, बिज्जान बोवणो, कतो बिज्जान नाकणो, सवार खुशीती पंटाने फसलेन काटणो, घरेमा बैठो बैठो कांई वेला भावटी छेनी जो, खेतारीन दुनन जो, पंटा काटणो कतो, वो केरी सदा वंगायनी जको काम। 127मो हांसो, अब सेवेन आचो सांभळो। ये हांसेमा भांदेर खबरे आचो लकान छे। देव न रजु कोई कांई भांद सकेनी। भांदो तोई ऊ नकाम वेताणी छे। ई हांसो सदा यात्रार कीर्तनाज, यात्रार कीर्तना उमा ई उंचेर कोसार सरीको वेताणी छे। ई आपणेने स्वर्गलोकेन लेन जावछे। ई हांसेमा सदा येसु क्रिस्तुर दर्शन छे। देव छेनी जको बोजा, देव छेनी जको सेवा, से सदा नकाम वेताणी छे। देव आशीष न दत्तो, देव जीव ताकत न दत्तो, तू कतरा काम करस तोई, से सदा नकाम दांड वेताणी छे। गटलार उंपर येसु प्रभु किजोको बोधामा कतो, मत्तै राज खबर 6मो हांसो, 31मो हारीती 34मो हारीमा कांई को कतो, जेर वास कांई खावां को, कांई पियां को, कांई पेरां को कन हाई करो मत। परल जन ये सेर वासे हाई करछे। ये से तमेन चावणो कन तमार स्वर्गलोकेर बापेन मालम। जेर वास तम देवेर राज्यने ओर नियतेन अगडिया ढूंढो, जना वो से तमेन दछे। सवारे जगु हाई मत करो, सवार ओर काण हाई करछे। जे दाड़ेर वेला वो दाड़स धेर। भाईबंदो, सामळी की वातेउने, तमेन चाव जको लाभणो कतो, एक काम करो, अगडिया ओर राज्यने नियतेन ढूंढो, जना तमेन चाव जको से सदा दछे। ईज आपण विश्वास। अब आपण से ये जगेन छोड़दाचा, आपण रेर जाग ई मलक कोनी, ई जाग कोनी, आपण रेर जाग स्वर्गलोकम वेताणी छे। ये हांसेमा छिचापरेर कारण सदा लकान छे। यात्रा करेवाळो आदमी यरूशलेमेन जावतो ओर कटमळेन सोबत करलेन गो। अब वो यात्रा करेवाळो आदमीन ओर टांडरी ओर छिचापर से यरूशलेमेमा छे। कटमळो तीर घालेर कोतली वेताणी छे। वोमा भरान छ जको तीर रछे। छिचापरज कटमळेन मोटो असीज। कटमळेर साम छिचापर हुबरेन रछे। कटमळेर नाम हुब्रकाड छे। ई आचो नमनार कटमळो। अब सेवेन ये हांसेमार खबरीउन आचो सांभळो। 127मो हांसो अगडीर हारीती। यहोवा घर न बंधावतो वन भांदेवाळेर बोजा नकाम। यहोवा शारेन रखवाळी न करतो वन रखवाळी करेवाळ जागन रेर नकाम। तम सदरेसी उठन घण रात जावजेर पछ सोन भावटीर खुराकी खावतोई नकाम वेताणी छे। ओर प्रेमेवाळ सूतरतोई वो उंदेन देरो छे। मार प्रेमेर भाईबंदो, देवेरी वाते कुकन छको आचो सांभळे के योहानी राज खबर 15मो हांसो 5मो हारीमा येसु प्रभु केरो छे, माती नाळी रेन तम कांई सदा कर सकोनी कन। यहोवा बंधावन तो तम भांद सकोनी। यहोवा बंधावछे, वो तमार साथ सोबत चालछे। प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, येसु प्रभु तार साथ रेणो, तार कामेमा, तार सेवामा, तार सिकावणीमा, तार वेला भावटीमा सेमा सदा येसु प्रभु रेणो। येसु प्रभु न रतो, तो कतरा रातन दिया जागन रेताणी काम काज करस तोई कांई फायदो रेनी। देवेर साहम आपणेन रेणो, आपण नकाम रेर छेनी। देवेती भळताणी, देवेती काम करणो, भावटीती काम करणो, देव हापण भावटीने घणो असिद्ध छे। वेला भावटी पड़ताणी काम करेवाळे आदमीने देखरो जको प्रभु घणो जीव ताकत देताणी वंदने असिद्ध छे। बैठे बैठे कुणी सदा खायेर छेनी, फोकट कुणी सदा कमालेर छेनी। वेला भावटी पड़ताणी हापण काम काज करनो। फिलिप्पीर उतरम 2मो हस्सो 12-13 हारीवो, तमार रक्षणाने पूरो करेने डरेती धुजते काम करो। कसन कतो ओर खातरे नई नवन रेने तमार खातर वजू जोरेदाळ वोजू देव हमेशा तमार दलेमा काम करतो रचे। ये सत्यन ओळखो भाईबंदो। 127मो कीर्तना 3मो हारी, छिचा पर यहोवा दजोको इनाम छे, पेटेर फळ वो देरो जको इनाम छे। मुट्यार गळेमा हो जको बेटा कतो छिचा पर जोरेवाळेर हातीमार तीरेर नई रचे। उंदुती ओर तीरेर कुतली भरलेवाळो नसीबदार छे। वो लाज न करजो घरेर समनक उंदुर व्यारी उती वाते करचे। मार प्रेमीर भाईबंदो, सामळे की वातेउने तम तमार कटमाळेने आचो देखलेणो। कटमाळो कतो कतराई को कटाळो रचे, कतराई को गोसा रचे। वो कटाळेने जीतनो कतो हापण देवेर भक्तिमा डरेमा रेणो। जनाज हापण देवेर शांति समाधानेने पावाचा। आचो घर भांद लिदे चा, आचो बंगला पर बंगला भांद लिदे चा, आचो नौकरी कररे छो, तमार कमावणी कतराई को आचो छे, लपण तमार कटमाळेमा खुशी, शांति, समाधान छेनी कतो तमेन कतरा रतोई दांड नकामज काई। हापणेन से रेवासु येसु प्रभु छेनी कतो से सदा छेनी जूज। येसु छ कतो सेन कमालिदे जूज। येसु प्रभुन कमालो, जनाज तम तमार कटमाळो कतराई को खुशीती रोचो, आनंदेन पावोचो। येसु प्रभु देरो जको खुशी आनंदेन पावोचो को छेटी करलोचो को तमार हातीमा छे। छिचा बर देव कटमाळेन दिनो जको इनाम छिचा बरज कटमाळेर हंसो। जेर वासु छिचा बरेने भारी जतनेती देवेर भक्तिमा पाळनो, उंदेन जतन करनो, वोज कटमाळेने पंटा वेताणी छे। आचो पंटा काटनो, आचो पंटान पचावणो, वो आत्मार वडी छ जको व्यारेमा हापणेन तीरी सरीक कोतलीमा छ जको तीरी उने निशान देखन मारनो। छिचाबरी उने एक मोटो सोंचेती माँ बाप मोट करनो, व्यारी उने जीतेने तीरे हापण हातेमा हापण ढैंसी रेणो। जेर वासुज आच मुट्यार गाळेमा छिचाबरीन जलम देणो, आंगेर दाड़ूने नंजरेमा घालीताणी छिचाबरीन मोट करनो। छिचाबर यहोवा दजोको इनाम। भाईबंदो, ये सत्यन तम कन्ने सदा भूल जाओ मत। थोड़सेक माँ बाप उंदेर बिटबिटाउन नान छतुती पिये खायरो सिकाव करछे। मोटो वजना बापेती लंगन उ डगर जावछे। जना माँ बाप दुख पाव करछे। बिटबिटाउन लाडेती पाळो, मोट करो, खराब बल्ला हेवाउती, पिये खावणीती छेटी रकाड़ो। आच हेवान सिकाताणी आच वाटेमा मोट करो। अब सेवेन 128मो कीर्तनमार खबरीउने आचो सामळो। ई सदा कटमाळोरो कीर्तनाज एक वायारो गीत वेताणी छे। कटमाळो खुशीती रतो, वो कटमाळेर उंपरे देवेर आशीष हुबरेन रचे। भाईबंदो, ये वातीउन तम कन्ने सदा भूल जाओ मत। यहोवा देवेर डरेमा भक्तिती रेन ओर वाटेमा चालेवाळ नसीबदार। तू जरूर तार हातेर कष्टार बाईने खाईची। तू नसीबदार, तोन भलाई मळछे। तार गोदेर तार ग्वाणी फळ देवाळा अंगुरेर वेलेर नई रचे। तार खुराकी खायेर पीड़ाने घेरलेन तार छिचाबर ओलिवार डोळार नई रचे। यहोवा डरेमा भक्ति छ जको हनु आशीष पावछे। सियोने माईती यहोवा तोन आशीष दछे। तू बंचतरा दाड़ यरूशलेमने कोसळ विये जको देखेची। तू तार नाती पोतीउने देखेची। इस्राएल उंपर शांति वसिये, समाधान रिये। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, भ्यान, हर एक कटमाळ देवे डरेमा भक्तिती रतो कतराई को आचो वेताणी छे। देव युक्ते परे हापण कटमाळेन देखरो छे। वो कटमाळेरो देव, ओर हातेमा हापण कटमाळ रेणो। कटमाळेमा छ जको से सदा येसु देवेर भक्तिमा छ के कोनी को आचो देखलो। न रतो आजेर दाड़ेती येसु देवेमा तमार कटमाळेन रकाड़ो। जनाज तमेन कतराई को शांति समाधान छे। घरेवाळो मालिक वेला पड़न काम करनो, ओर कटमाळेन पाळनो, कटमाळेमा अरज करते रेणो, देवेर सेवकीन बलान अरज करा लेणो। दाड़ेमा एक हप्ता तोई घरेमा छ जको से भळताणी येसु प्रभुन अर्जी करनो। खुराकी खायेर हप्ता से भळन खावणो। जेर मुंडो जको कन्नाय सदा खायेर छेनी, देखलेर छेनी। कटमाळेमा माँ बाप येसु देवेर भक्तिमा चालतो, येसु देवेन अर्जी करतो, देवेर भक्तिमा चालतो, उंदेर बेटबेटा सदा उंदेन देखताणी सिकले छे। आचो वाटेमा चालत छे। जेर वासु अगडिया माँ बाप देवेर भक्तिमा छे के कोनी को देखलेणो। अतराज कोनी, घरेमा माँ बाप एकीती एक प्रेमाती रेणो, हन रजनाज उंदेर बेट बेटा आचो हेवान सिकले छे। आजकाल कतराईको कटमाळेमा आपण देखरे छा, कतराईको बेट बेटा पेडा वाटेमा चालरे छे कतो कारण कुण कोचो? माँ बापज कारण। घरेमा सेर वचे आचो प्रेमा रेणो, एकीती एक खुशीती बोलते चालते रेणो, जनाज वो कटमाळो आचो कटमाळो केरावछे। वो कटमाळेमा कांई सदा भावटी आयेनी। कटमाळेमा माँ बाप रीस रोषमेती लड़ाई फोड़ाई मारते रेर छेनी। प्रेमेर भाई बंधो, देवेर वातेउन आचो सामळो। नासेर आंगे स्वर्गलोकज आदमीर कटमाळो वेताणी छे। नासेर पच कांई को कटमाळोज आदमीन स्वर्गलोकम वेगो। हनु वेगो कतो कारण आपण हातेमा छे। आपणो कटमाळो स्वर्गलोक वेणो कतोई, नरक वेणो कतोई, ऊ आपण हातेमा छे। ये सत्यन कनाई सदा भूल जाओ मत। यहोवा देवेर डरेमा भक्तिती रेन ओर वाटेमा चालेवाळ नसीबदार। येसु क्रिस्तमा छ जकोज नसीबदार, लार छ जको से सदा परल जन वेताणी छे। अब सेवेन 129मो कीर्तनमार खबरेउने आचो सामळो। मार बाळपणेती जनसे मने घण वेला पाड़ते आये छे। मार मोट्यार उमरेती मन घण वेला पड़ाते, तोई वो मन जीते कोनी। दुनेवाळ मार पुटे पर दुने, वो लाम लच कीरे काड़े थे। प्रेमेर भाई बंधो, दुख भावटी कसेक छ को सोच किदे के जमीन दुन जूं वो दुना रे छे। कतरा दुख, कतरा भावटी इस्राएलुन पर देव केलदो, ये सजान लावणो कन उंदेर पुटो कीरे काड़ा जूं दुनायो। कांई वासानु दुनायो? बिज्जा नाकेने, पंटा काटने, जम्मी आचो पदन वत्तो, बिज्जा आचो हुगन वदन आवछे, जम्मी फळ दछे। रीस कजको बिज्जान नाकांतो, रोस कन कजको बिज्जान नाकांतो, सापेर वसेसरीको पंटान काटांछा। यहोवा न्यायम केवाळो नायकदार, वो आपणे न्यायम करछे। दुने जना, वो जको घावेन वो आचो करछे, व्यारी ओर सोंचे, कांई पारेन जूं वेजावछे। सियोनेन दोष करेवाळ से, लाजती हाटो फरन, वो डगर जावछे। वो घरेर उंपर वद जको खड़ेर नई रछे, वद जेर आंगज, वो कमळा जावछे। काटेवाळेर मुट्ठी ओती भरायनी, भांदेवाळेर बकड़ी भरायनी। यहोवार आसीज तार उंपर रिये। यहोवार नामेमा हम तमेन आसीज देरेचा कन वाटेन जायवाळ न कजूं वो रिये। प्रेमेर भाई बंधो, ए कीर्तनमा यात्रा करेवाळो आदमी ओर दुखेन सोच कररो छे। मूसा जंगलेमा बळरो जको बोचकान दिटो, वो बोचका बळरो छे पण वो बळगो कोनी, राख वो कोनी। इस्राएलेन देव जतन कररो छे। देवेर आसीज तार उंपर रिये कन कजको आसीज घरेमाज कोनी, बार सदा अटावणो। रूतुर ग्रंथ 2मो हंसो 4मो हारीमा बोयास दिसारो छे। एक खेतारी करेवाळो आदमी ओर कामेन सरू करेर आंगे हर एक दाड़ हनु के, यहोवा तमार साथ रिये कन। खेतारीन काटवाळ सदा हाटो हनु कछे, जना वो यहोवा तोन आसीज दिये, हनु वो हाटो बोलेवाळ। अस दाड़ इस्राएलेन सेने येसु प्रभुर 1000 वर्षेर पालनामा आयेन जारो छे। स्वर्गलोकेमा देवेर खातर ए जगेमा पूरो वेणो कतो वो राज्यम जल्दी आवणो। व्यारीउने नेव करेवाळो देवज। वो खड़ेर पुसार नई सुका जावछे, कमळा जावछे। देवेर जन जना से जागे देवेर आसीजेन सामळछे। दुन जनार दुख पंटा काटेर वक्तेमा खुशीर नई बदलावणी वछे। ए हंसेमा दुनेवाळ ओर पुटेन दुने, पुटेर उंपरे कीरे काड़े कन कजको वाते सासी कतराईको आपणेन विचित्र वेताणी छे। इस्राएलवाळ इजिप्ट मलकेमा र जना असो भावटीन पाये, लपण देव उंदेन छोड़ायो, उंदेर वेला भावटी माईती तपायो। पुटे उपरे कीरे काड़ेरो कतो वो येसु प्रभुर सिलवार भावटीन दिकालरो छे। भाईबंधो, अत येसु प्रभुन देखो, येसु क्रिस्तु प्रभु तार मार वासु वो सिलवार उंपर चढ़ो, कतराईको भावटीन पड़ो, कतराईको कोरडारी चोटे ओर पुटेर उंपर पड़ी। सिपाईवाळ चामटीती पुटेर उंपरे मारे जना, पुटेर उंपरे छ जको बोटी हुकड़न आव जूं मारे, पुटेर उंपरे नागरेर साल काड़ा जूं काड़े, येसु प्रभुर पुटो हनु दिकायो। योहान राज खबर 19मो हंसो 1मो हारीमा आपण देखांतो पिलात येसु प्रभुन पकड़लेन वोन कोरडाती मरायो। सिलवार उंपर लटकारो जको आदमीने गाळावती बांधछे। वो गाळाउन देव तोड़ नाको कन प्रवचन केरी छे। मार प्रेमेर भाईबंधो, वेला भावटीमा सातानेर सांगळेती बंधान छ जको तोने येसु प्रभु ये वक्ते परे छुटी देरो छो कन विश्वास कर। येसु बापू, म पापीमा छूं, अंधारीमा बंचरो छूं, अतरा दाड़ तार सत्यन सामळन सदा तोन माई विश्वास किदो कोनती। आजेर दाड़ेती तार भक्ति मा आईन कुंतरो छूं। मार हर एक पापेने माफ कर। म तार बेटा बेटीर नाई, तार कटमाळीर नाई बंचन कुंतरो छूं। मारे पापे माईती मन छोड़ायवाळो, ताकतीवाळो, शक्तिदार देव तूंज कन पूरो दिलेती म मान लेरो छूं, विश्वास कररो छूं कन येसु प्रभुने आताणी पूरो दिलेती येसु प्रभुने विनती करो। प्रभु तमारी विनतीने अब्बाजी वक्ते पर सांभळे छे। आपणो देव आपणी विनतीने सांभळन जवाब देवाळो देव। वेला भौटी मा आपण राजना, तकलीफ मा आपण राजना, प्रभु देखताणी खुशी करेवाळो देव असलाज कोनी। ऊ तोन प्रेम करू छे। तार वासु ओर स्वर्गलोकेन छोड़न ए धरती रूपर आताणी ओर मोटो प्रेमाने मालम किजोको देव वेताणी छे। हनु छजोको देवेन तू विश्वास करलु छु कन केलरो वस्तो तार वासु हम सदा अर्जी करांछा। तमार घरे मा कुणसी वेला भौटी रतोई तमा मा तमज गुगले ताणी दुख न पावो छो। तमार हर एक वेला भौटी माईती छुड़ायवाळो, सारी जगेन पैदा किजोको येसु क्रिस्तु प्रभु छ कन येसु प्रभुन हरदे लान घरे मा से भळताणी विनती करो। आपणो कटमाळो देवेन विनती करेरो कटमाळो वेन रतो, आपण घरेर ऊपरे देवेर आशीष रचे, घरे मा सेर वचे, शांति समाधान हर घड़ी रचे। आपणो प्रभु आपणेन कतराईको घणो प्रेम कररो छे, आपण खुशीती रेणो कन कुंतरो छे। मार प्रेमेर भाई बंधो, आजेर दाड़ोज येसु प्रभुन मान लेन ओर भक्ति मा चालू करू छु कन केलेरो जोको हमेन जरूर मालम करो। ये वक्ते परे देवेरी वाते सांभळे जोको तमेन तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।